जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, आप मन सोचत हो कि माधुरी भौजी ह हमेशा चीला रोटी, अंगाकर रोटी, फरा रोटी ही बनाथे, तो नहीं संगवारी हो, मैं कल अपन लइका मन बर स्कूल जाही, तो ओकर बर मैं ह दोनों झन लइका मन बर इडली बनाहूँ संगवारी हो। तो देख सकते हो संगवारी, मैं सबेरे से ही चावल ला, दाल ला, दोनों ला फिंगा डरे रहे हूँ संगवारी हो। तो फिर मैं 10 बजे रात को जब ये फिंगे के बाद एला बहुत अच्छा से धोए हूँ, छिलका वाले दाल हरे, तो एला अच्छा से धो धुआ के मैं ह रात को दोनों ला पीसे हूँ संगवारी हो, चावल अउ दाल ला। फिर चावल अउ दाल ला पीस के संगवारी हो सोडा डाले हूँ, नमक डाले हूँ संगवारी हो। देख सकते हो आप मन भी अपन स्वाद अनुसार नमक अउ सोडा डाल के एला बहुत अच्छा से फेंटो संगवारी हो। फेंटना बहुत ज़्यादा जरूरी है, ताकि इडली बहुत अच्छा सॉफ्ट बने, स्पंजिंग वाला बने, बहुत अच्छा से खाबे ना तो एकदम घुल जाए मुंह में, ऐसे टाइप के संगवारी। तो अच्छा से फेंट के मैं एला ढक देव संगवारी। फिर मैं उठे हूँ संगवारी, एकदम उंघात उंघात सबेरे 5 बजे उठे हूँ संगवारी मैं। तो देख सकते हो संगवारी हो, अभी मोर घड़ी में होथे 5 बज के 15 मिनट होथे संगवारी हो। तो मैं सबेरे उठना मोला बहुत ज़्यादा जरूरी थे संगवारी, स्कूल जाही लइका मन ह, हमू मन दोनों झन ह ऑफिस जाथन संगवारी हो, तो मैं जल्दी उठ जाथों। तो एला देख सकते हो संगवारी हो, घोल कतना अच्छा गाढ़ा तैयार होए संगवारी हो, बिल्कुल भी एमे पानी डाले के जरूरत भी नहीं है संगवारी हो। तो फिर संगवारी हो, मैं गैस ऑन करे हूँ, फिर स्टैंड रखे हूँ, जो भी सांचा है इडली के सांचा ओला रखे हूँ। फिर एक एक करके संगवारी हो, ये जो इडली के सांचा में मैं तेल लगा हूँ, तेल लगाए के बाद घोल ला थोड़ा सा अउ अच्छा से फेंट के संगवारी हो, सबे सांचा में ना मैं हा इडली के घोल मन ला डाले हूँ संगवारी हो। ये जो खंड है, ये तीन खंड है संगवारी हो। ते ह जो इडली के सांचा में मैं धीरे धीरे करके सबला लगातार मैं ह डाले हूँ संगवारी। फिर ओकर बाद इडली के ढक्कन ला जो सांचा है ओला बंद कर देव संगवारी हो। फिर ये ह कम से कम 5-10 मिनट लगही बनत ले, बहुत अच्छा भाप में ये इडली ह बन जाथे संगवारी। तो मैं इसे छोड़ दे। फिर लइका मन बर मैं गेहूँ संगवारी हो, पानी गरम करे हूँ संगवारी हो। अभी गरम पानी में नहाथे, थोड़ा सा क्या है, मोर बाबू ला थोड़ा सर्दी है, तेकर सेती अभी मन ला गरम पानी में ही नहलाथों संगवारी हो। बाहर तो बहुत ज़्यादा बारिश होवत हे, तेकर सेती थोड़ा सा अभी मैं हा मौसम ला देख के गरम पानी में लइका मन ला नहवाथों। तो देख सकते हो संगवारी, मोर इडली कतना अच्छा से बने हे, आप मन देख सकते हो, ज़्यादा चिपकत भी नहीं है। तो ऐसे ही इडली बनना चाहिए संगवारी हो। आप मन भी जब इडली बनाओ तो इसे थोड़ा सा टेस्ट करके देखो कि कैसे बने। तो देख सकते हो संगवारी, मैं तेल लगा के जब इडली ला डाले हूँ, कतना सुंदर ये पट से निकलही, देख सकते हो, है ना, बिल्कुल भी चिपकत नहीं है, कतना अच्छा सुंदर से निकल गे। वो भी मैं एक हाथ में मोबाइल पकड़े हूँ, एक हाथ में मैं हा निकाले हूँ संगवारी। तो कतना इजी आसानी से निकल गे ना संगवारी। अब तोड़ के दिखाथों संगवारी, देख सकते हो कतना अच्छा स्पंजिंग बने है ना, कतना बहुत बेहतरीन लगत है, एकदम ब्रेड जैसे बने है संगवारी हो इडली ह। तो ऐसने ही संगवारी मैं लगातार तीन चार सांचा बना हूँ, ओकर मन कर खाए बर भी, टिफिन में भी ले गे बर संगवारी हो। तो ऐसने मैं हा दो तीन सांचा मैं हा लगातार बनाते गे हूँ संगवारी। ओकर बाद संगवारी हो 6 बजे से, 6 बजे के बाद मैं कूलर ला जाके बंद करे हूँ संगवारी हो, ताकि मोर लइका मन ह उठे। फिर ओकर बाद कूलर ला बंद करके मैं अपन बाबू ला उठा हूँ थोड़ा सा आराम से, ताकि वो ह डरे वरे मत करके थोड़ा सा आराम से उठात हूँ मैं। ओकर बाद संगवारी लइका मन ला उठा के मैं ह देख सकत हो नारियल अउ जो फल्ली के चटनी जो है संगवारी हो रेडी करत हो। संगवारी हो, आप मन भी जब भी इडली बनाओ तो ये जो रेसिपी मैं आप मन ला बतात हूँ, आप मन जरूर बताओ संगवारी हो। ये जो नारियल चटनी इतना अच्छा हेल्दी है, मोला बहुत अच्छा लगथे संगवारी। सबसे ज़्यादा इडली से ज़्यादा तो ये मोला चटनी बहुत अच्छा लगथे। तो मैं फल्ली चटनी है अउ ये नारियल ला दोनों मिला के, मैं मिर्ची डाले हूँ दो ठो, दो ठो लहसुन डाले हूँ अउ धनिया पत्ती संगवारी हो, अउ ऊपर में डाल देव मैं ह नमक। ये सब ला मिला के संगवारी हो मैं ह मिक्सी में पीस देत हूँ। तो आप मन देख सकते हो संगवारी कतना अच्छा से गाढ़ा पिसा गे संगवारी हो। थोड़ा सा मोला बहुत ज़्यादा गाढ़ा लगत तो मैं हल्का पानी मिला दे संगवारी हो। देख सकते हो ये कतना अच्छा से इडली है, इडली के जो चटनी है बहुत अच्छा से तैयार होगे संगवारी हो। फिर थोड़ा सा संगवारी हो एला तड़का लगाए बर मैं तेल गरम करे हूँ, ओमे से एक ठो मिर्ची डाले हूँ, काबर कि मैं मिर्ची जो है पहली जो नारियल चटनी के घोल में ओमे डाल चुके रहे हूँ। तेकर सेती लइका मन ला चुरचुर मत लगे करके मैं हा एके जो मिर्ची यूज़ करत हूँ मैं हा। फिर मैं सरसों अउ थोड़ा सा तेज पत्ता संगवारी हो स्वाद बर। तो संगवारी हो दोनों देख सकत हो आप मन ह, लाल के होत ले मैं हा अच्छा से गरम करे हो। फिर एला जो गैस ला बंद करे हो, ओकर बाद मैं ह एला जो अभी चटनी बना हो ना, नारियल की चटनी, फल्ली की चटनी, ओमे से छोंका लगाहूँ संगवारी हो। तो देख सकत हो बहुत अच्छा स्वाद है संगवारी हो। एला कोई भी व्यक्ति अपन खा सकथे संगवारी हो, जो छोटे बच्चा से लेकर बड़े बूढ़ा तक एला अच्छा से खा सकथे। बहुत हेल्दी चीज़ है संगवारी हो, कुछ भी नुकसान नहीं होय, बहुत सुंदर दिख सकथे। देखथो आप मन ह, कितना मिर्ची, धनिया वगैरह, लहसुन वगैरह डाले हो ना, एला मस्त कच्चा खाओ संगवारी, तो बहुत अच्छा सेहत के लिए बहुत अच्छा रहिथे संगवारी। हाँ संगवारी, थोड़ा सा मैं हा कढ़ाई गरम करके सरसों वगैरह डाल के थोड़ा सा ना मैं हा इडली ला तल देथों, काबर कि जो मोर लइका मन के जो लंच होथे ना संगवारी, थोड़ा बहुत ज़्यादा लेट में होथे लंच हा, तेकर सेती संगवारी ज़्यादा ना ये थोड़ा इमन ला ठंडा ज़्यादा मत लगे करके, थोड़ा सा इमन ला क्रंची भी लगे, खाए में थोड़ा सा अच्छा लगे करके थोड़ा सा मैं एला तल दे हों संगवारी हो मैं हा। फिर तले के बाद आप मन देख सकते हो संगवारी हो, कितना अच्छा इडली ह दिखत हे। फिर ओकर मन के टिफिन में मैं हा पैक करे हों संगवारी हो। देख सकते हो, दोनों के टिफिन में मैं हा पेपर वगैरह लगा के मैं हा एला पैक करे हों संगवारी। और सबसे महत्वपूर्ण हे संगवारी हो, जो अंकुरित जो दाल और जो फल्ली हे, ओला हमेशा मैं हा लइका मन ला जरूर देथों। जो भी फ्रूट ब्रेक वगैरह होथे ना, तो ए मन में जो भी अंकुरित चीज़ हे, ओला खाथे। फ्रूट तो अभी नहीं जोरे हों संगवारी हो, काबर कि मोर लइका ला अभी सर्दी हे, तेकर सेती फ्रूट नहीं डाले हों संगवारी हो। जो भी अंकुरित हे, वो चीज़ ला डाले हों। बहुत अच्छा डाइट हे संगवारी। मोर वीडियो ला आप मन लाइक करके, कमेंट करके जरूर बताओ कि जो मैं रेसिपी बताए हों इडली के, आप मन ला कैसे लगिस और कतना अच्छा लगिस हे, आप मन जरूर बताओ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।